ज्वजलपा, व नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिबी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। डब्ल्युडिबी ज्याझ्वः थौंया ज्याझ्वः 640कःगु संस्करण खः। थौं नेपाल संवत् 1143 दँ पछालागा पारु खः धाःसा थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः झीसं मिखालिसे सम्बन्धित खँयात कयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। तसकं हे हनेबहःम्ह पाहां दी थौंया ज्याझ्वःस, वय्कः जुयादी युथ राइट सर्भिसया अध्यक्ष जुयादी भाजु सिद्धार्थ रञ्जित जु। अथे वय्कः वरिष्ठ नेत्र अनुसन्धानविद् जुयादी धाःसा वय्कःया अभियान छगू दु, एक कप अभियान धाःगु दु, उकिया नं अभियन्ता जुयादी। अथे वय्कः नमस्ते आई सेन्टरया म्यानेजिङ डाइरेक्टर नं जुयादी धाःसा विशेष यानाः थौंया ज्याझ्वःस वय्कलं नेपालया मिखाया क्षेत्रय् अझ नं मिखाया क्षेत्रय् यानाच्वनादीगु योगदानयात कयाः झीसं खँल्हाबल्हा याःगु जुइ। थ्व ज्याझ्वः थ्व इलय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजपाखें लाइभ जुयाच्वंगु दु। अथे जुमपाखें नं लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा सुनानं वय्कःछेँ न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं फेसबुक लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः तयादी फइ। अथे जुमय् स्वानाः च्वनादीपिन्सं नेपाल हालादियाः न्ह्यसः तयादीत इनाप याःगु जुइ। दकलय् न्हापालाक हनेबहःम्ह पाहां भाजु सिद्धार्थ रञ्जित जुयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा दाइ। ज्वजलपा। आः दाइ, थौंकन्हय् चाहिँ आः मिखाया क्षेत्रय् छिं यक्व हे ज्या यानाच्वनादीगु दु। आः थुथाय् चाहिँ छु छु यानाच्वनादिया, व छकः छुं धयादी ला? आः थुथाय् जिगु चाहिँ उखुन्हु चाहिँ थ्व 78-79 चाहिँ सालय् यक्व हे व्यस्त निसें यक्व हे मोतियाबिन अपरेसन, झन्डै चाहिँ 100 जना मोतियाबिन अपरेसन याये सिधय्का थ्व वर्षय्, पूर्वं वर्षय्। अले आँखा स्वास्थ्य शिक्षण बिया, अले स्कुल स्क्रिनिङ याना, यक्व हे ज्या यासें आः 2080 सालय् चाहिँ एक कप चिया मनूत चाहिँ पिने विदेशपिं मनूत दुहां वयाः चाहिँ एक कप चिया मेम्बर जू वइच्वंगु दु, खुसी जुयाः कि थ्व संस्थां ज्या यानाच्वंगु बांलाःगु खः धकाः चाहिँ थ्व उकी चाहिँ मेम्बर त जू वइच्वंगु दु, उकिया लागि आः जुयाच्वंगु वया। आः सुरुवातय् चाहिँ दाइयागु पति एक कप चिया अभियान थ्वपाखें खँ सुरु याये। व अभियान गय् खः, गय् खः, गथे खः, गुबलय् सुरु यानादिया, व छकः छुं धयादी ला? एक कप चिया अभियान धाःसा चाहिँ छगू मिखा मखंपिं लागि, मिखा मखंच्वंपिं मोतियाबिन जूपिं मनूत, गुम्ह स्कुलपिं विद्यार्थीत, मिखा कमजोरपिं विद्यार्थीत, इमिगु लागि चाहिँ छगू फन्डराइज कार्यक्रम खः थ्व। कि एक कप चिया, छगू कप चिया दान बियाः, 1 वर्ष दान बियाः छम्हेसिगु चाहिँ मोतियाबिन अपरेसन यायेत गाः वः धकाः जिमिसं चाहिँ थुकी चाहिँ यानाच्वना नं, 10औं 12, थुसी 12 वर्ष, 12 वर्ष, 13 वर्ष दत थुसी उकी अभियान यानाच्वना। हजुर, छिं नकतिनि नं धयादिल, थ्व न्हिं एक कप चिया हिसाबं सुनानं चाहिँ दच्छिगु पति धिबा दान ब्यूसा चाहिँ छम्ह मनूया पति मिखा अपरेसन यायेत गाः। आः थ्व अभियानया झ्वलय् चाहिँ छिकपिं चाहिँ गन गन तक थ्यंकादिया, गन गन च्वंपिं मनूतय् निंतिं चाहिँ थ्व अभियान यानाच्वंगु दु? आः थ्व अभियान नेपालय् च्वंपिं नं चाहिँ गाक्क दु जुल, झीत नेपालय् कम से कम चाहिँ 200-300 झी नेपालीपिं दुसा चाहिँ, आः थ्व पिने बहुराष्ट्रियपिं, अमेरिका, अस्ट्रेलिया, हङकङ, थाइल्यान्ड, भुटान, भियतनाम, फ्रान्स, इटली, इङ्ल्यान्ड, युनाइटेड अरब इमिरेट्स, उकी आः तक अनपिं 12-13 वटा राष्ट्रपिं थुकी मेम्बर चाहिँ दुने दुहां धुंकल का। हजुर। अले मेम्बर ला दुहां छल, छिकपिन्सं चाहिँ गन गन वनाः चाहिँ सेवा बियाच्वना? आः थ्व सेवा बियाच्वना चाहिँ थुकी थ्व एक कप चिया सेवा बियाच्वना चाहिँ थ्व काठमाडौं उपत्यका चाहिँ हरेक शनिबार चाहिँ पिने चाहिँ थ्व स्थानीय चाहिँ थासय् चाहिँ, जसो काठमाडौं वरिपरि धर्मस्थली, नगरकोट, अले बलम्बु, थानकोट, कीर्तिपुर यानाच्वनागु दु। अले बिचय् नं सुनानं चाहिँ अथे चाहिँ मेगु एनजिओ पाखें नं रिक्वेस्ट याःसा इमित पाखें यानाच्वनागु दु। र त्यस्तै चाहिँ कीर्तिपुरय् चाहिँ हरेक वर्ष इमिसं 50 जना तक मोतियाबिन अपरेसन, अन इपिं बिरामीत थ्व एक कप चिया चाहिँ ह्यवाः चाहिँ इमित नं चाहिँ थुसी चाहिँ 32 जना अपरेसन दु। हजुर, थुकथं चाहिँ छिं चाहिँ अझ नं धायेगु खःसा स्वनिगःया जःखःया थासय् चाहिँ ज्या यानाच्वनादिया। स्वनिगः जःखः ज्या यानाच्वना, स्वनिगः पिने नं वनाः यानाच्वनागु दु जिपिं। सपोज चाहिँ अथे चाहिँ गुल्मी, अर्घाखाँची, अले थ्व नगरकोट, अले खिची फलाति रामेछापय्, हानं याना जिमि चाहिँ एक कप चिया चाहिँ संख्या बढे जुल, उकी जिमि चाहिँ धिबा चाहिँ मेथाय् मेथाय् अप्वः सेवा बीगु चाहिँ जिमि सोच यानाच्वनागु। हजुर, आःतक चाहिँ छिकपिनि थ्व एक कप चिया अभियानपाखें ग्वःम्ह चाहिँ लाभान्वित जुल? आः सुरु चाहिँ कम से कम चाहिँ थ्व 1500, 2000 जिमिसं चाहिँ मोतियाबिन्द अपरेसन यानाबीधुन, अथे स्कुलपिं विद्यार्थीत चाहिँ पचासौं हजार जिमिसं मिखा, 65-70 हजार मध्ये मिखा जाँच यानाधुन। उकिं मिखा परीक्षण याना, उपचार याना, स्कुलपिं विद्यार्थी, लोकल मनूतय्त पिनेपिं मनूतय्त दक्वसिनं यानाबलय् चाहिँ, अथे चाहिँ 75 हजार चाहिँ मिखा परीक्षण यानाधुन जिमिसं, अथे 1500, 2000 जिमिसं चाहिँ, 1500, 2000, त्यो 2000, 2500 जिमिसं मोतियाबिन्द अपरेसन या। आः सुरुइ छिकपिसं थ्व अभियान सुरु यानाबिया नि, गय् स्केलं सुरु यानाबिया? सुरुइपति गय् ला चाहिँ सुरु यानाबिया? व छकः पुलां कनाबिया। सुरुवातय् चाहिँ सुरु कारण छुं नं, सुरुवातय् चाहिँ झीथाय् चाहिँ भचा भचा चन्दा काये यानाच्वनागु खः। अले उकी चन्दा यानाच्वनागु ज्या जिमित अपर्च्युनिटी बढे जुल, अपर्च्युनिटी बढे जूबलय् थःम्हं यानाच्वनागु का। अले भचा चाहिँ आः वासः याये माल, उकी थुपानि खर्च माल। अले अथे जि भोलन्टियर सर्भिस यानाच्वनागु खः जिं ला, 26 वर्ष जति भोलन्टियर सर्भिस यानाच्वनागु, अथे मखुसें यानाच्वनागु, निःशुल्क ज्या यानाच्वनागु खः। उकी मध्ये उकी खर्च माःगु चाहिँ वासः खर्च, थुपानि खर्च, भचा भचा खर्च माःगु उकी चाहिँ ध्यबा उथे माथें च्वना। अले छु याःसा जी धकाः सोच याना। छगू कप चिया दान या बिरामीया मिखा खुसि जुया, वइ मांया अपरेसन खुसि जुया, वं जितः 30-35 हजार दान ध्यबा बिल। जिं थ्व संस्था चाहिँ तयाबूसा चाहिँ बांलाइ, जितः बीम्वाः धकाः चाहिँ व संस्थायात जिं उकी चाहिँ जिमि फोन तक बिया। अले व मनू नाप हे हानं वं सहयोग याःसा गय् यायेमाः धकाः धाःबलय् चाहिँ जिगु अभियान, जिं सोचे यानागु अभियानत चाहिँ वय्कःयात जिं चाहिँ अय्सा छिकपिन्सं चाहिँ फुसा चाहिँ छुकिं नं सहयोग यानादिसँ। जिं गुकिसिमं सहयोग याये फइ धाःबलय् अमेरिकाय् च्वंम्ह पति हि, वय्कः आः चाहिँ अमेरिकाय् च्वंपिं न्हापा झी लगमय् च्वंपिं खः, रत्ना डंगोल धाःम्ह पति गुम्ह चाहिँ बहिनी खः। वं चाहिँ इच्छा यानाः चाहिँ इपिं खँ ल्हानाः वं न्हिं 1 डलर जमा याःति थ्व नेपालीपिं मनूतय्त मिखा खंकेगु लागि जिं न्हिं 1 डलर जमा यानाबी धकाः चाहिँ हरेक वर्ष चाहिँ वं चाहिँ 300-500 डलर चाहिँ हरेक वर्ष चाहिँ छ्वयाच्वंगु दु का। वय्कलं यानाः प्रेरणा जुल। अथे यानाः बढे जुल, वं चाहिँ अले हरेक वर्ष थ्व एक कप चिया मनूत चाहिँ आः बढे जुल वनाच्वंगु दु। उकिं यानाः चाहिँ जिमित यक्व चाहिँ हौसला बढे जुयाच्वंगु दु। थ्व फन्डरेज कार्यक्रम यानाः थ्व कप टी यानाः। हजुर, सुरुवातय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ चिधंगु स्केलं हे सुरु यानादिल। चिधंगु स्केलं सुरु यानागु, हजुर। आः दाइनं धाःसा धयादिल ला, 26 वर्ष। 26 वर्ष मनू खना यानागु छु ला, आः जि पिने ब्वना वया, अस्ट्रेलिया, दक्षिण भारत, दिल्ली दक्व ब्वना वया। थःगु राष्ट्रय् थःम्हस्यां ब्वना वया छुं दान बीमाः, कन्ट्रिब्युसन यायेमाः सोच का। अले जिं सोच ला जिं सुरु याना, उकी मध्ये चाहिँ भनितोत माली, अथे चाहिँ स्वयंसेवक यति अवस्था पिहां वनी चाहिँ हरेक संस्था माला, थ्व संस्थात दुथाका जिं टेक्निकल ग्वाहालि यानाक्यू, इमिसं चाहिँ मेमेगु किसिमं ग्वाहालि यानाबीबलय् छगू टिम स्क्रिप्ट बढे जूगु अनुसार चाहिँ आर्थिक मान किसिमं चाहिँ एक कप चिया अभियान सन् 2010 निसें जिं सुरु यानागु। आः 12 वर्ष, 13 वर्ष त धायेमाल का। एक कप चिया अभियान। आः थ्व दथुइ छिं धयादिल मखु, थ्व एक कप चिया अभियान चाहिँ एक्सप्यान्ड जुया वनाच्वंगु दु धकाः धयादिल। आः सुरुवातय् खँ छकः खँ ल्हाये मखु ला। दाइ चाहिँ थ्व मिखाया क्षेत्रय् चाहिँ गुकथं लात ले? छुं अय्‌याःगु इन्सिडेन्ट अय्‌याःगु छुं दु? थ्व क्षेत्रय् चाहिँ छि गुकथं लात छकः पुलांगु खँ छुं कनादी। थ्व मिठाई क्षेत्रय् उबलय् चिचीचौखू घटना ला खास जिमित ला मजू, जिमि राजनीतिपाखें नं मुक्त जूगु संस्था जूगुलिं, स्वतन्त्र जूगुलिं मुक्त जूगुलिं जिमित खास चिचीचौखू क्षेत्रय् व बाधा सम्झे मजुया। हरेक बाधा चिजय् बाधा वयां तुं च्वनी। व बाधात चाहिँ झीसं चाहिँ सोचे में थःगु स्क्रिप्ट न्ह्यःने बढे जुया, लिफः मस्यूसे न्ह्यःने बढे जुया, थ्व सेवा यानाक्यू, कन्टिन्यू यानाक्यू धकाः जिं सोच न्ह्यःने बढे जुया, खास जिमित चाहिँ समस्या उति मरु का। व समस्या मखु कि दाइ चाहिँ थ्व ख्यलय् चाहिँ गुकथं लात, मिखायापति ख्यलय् न्हापा चाहिँ ला यक्वस्यां ला थः गुम्ह इन्जिनियर जुइ धाइ, गुम्ह डाक्टर जुइ धाइ, गुम्हस्यां अय् हिसाबले चाहिँ। जि थ्व पेसा सम्बन्धी जुल का। धयाबलय् चाहिँ आः जि न्हापा चाहिँ बनात च्वना खः, अले गन चाहिँ जितः चाहिँ थ्व स्कलरसिप चाहिँ जितः कर्म प्लान चाहिँ जितः थ्व सम्बन्धी चाहिँ नेतृत्व के बने, थ्व अनुसन्धान बिके बने जितः चाहिँ छगू WHO पाखें चाहिँ छगू चाहिँ कर्म प्लान जितः चाहिँ अथे इच्छा तइ खः, चिको चाहना हिलेमाः मते मनू जि, छगू विचार मते मनू। अले सेवा नं मतांसे सेवा याये भावना दु, छगू भाव चाहिँ दु जिगु मनय् चाहिँ छुं नं प्रति जि माया वनी का। अले थ्व पेसा स्वयेबलय् चाहिँ जि थुके वंसा चाहिँ सायद चाहिँ जितः चाहिँ छुं न छुं जितः इज्जत नं दइ, सायद जितः थ्व इच्छा अनुसार पूरा नं जुइ का चाहिँ थ्व जिं दक्षिण भारतय् वनाः चाहिँ ब्वं वना का। थ्व कोलम प्लान लाना, व कोलम प्लान ब्वं वना, अले अनं वयाः जि विराटनगरय् वनाः चाहिँ थुके सम्बन्धी चाहिँ ज्या याना का 5-6 वर्ष विराटनगरय् च्वना। अनं अस्ट्रेलिया वनाः थुके हानं विज्ञ थुके सम्बन्धी चाहिँ फेलोसिप याः वना, अस्ट्रेलिया। अनं चाहिँ नेपाल लिहां चाहिँ ज्या यानादिया? अले नेपाल लिहां चाहिँ 2052 सालंनिसें थ्व चाहिँ थ्व बिचाः याना जिं छुं न छुं याये माली, थ्व झीगु समाज, पासापिन्त, थ्व राष्ट्रया लागि छुं नं याये माःगु सोच तयाः चाहिँ 2052 सालय् युवा नेत्र सेवा संस्था जिं चाहिँ छगू जन्म याना। व खुन्हुया धर्मस्थली पौष 1 गते वना, अन आँखा शिविर याना, सय्‌जिन बिरामी स्वया, इमित उपचार याना। आः उबलय् न्यासि वनु जुल, मोटर नं मरु, अन थन लँ नं बांमलाः, थन धर्मस्थली थासय् 2052 सालय् वंबलय्, अले अन थन वना मिखा जाँच याना, मिखा उपचार याना, अले अनंनिसें जिमि टिम नं चाहिँ भतिचा चाहिँ हौसला बढे जुल। आः जिं थथे थ्व कन्टिन्यू याये माःगु ला, कन्टिन्यू सोचे याना यंगु का। आः थ्व नेपालय् चाहिँ मिखायापति गि आः थ्व छि अनुसन्धानविद् जुयादी, मखु ला, नेत्र अनुसन्धानविद्। थ्व क्षेत्रय् चाहिँ छु छु ज्या ला? थ्व क्षेत्रय्? नेत्र अनुसन्धान धकाः चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ अनुसन्धान याइपिं चाहिँ खास सुं नं मरु, मिखा जाँच यायेत, उपचार यायेत अन के, उपकरण नं मरु, छुं नं मरु, झी नेपालय् ला। अले 1998, 99 पति जि चाहिँ थ्व उपकरण सम्बन्धी, विशिष्ट उपकरण सम्बन्धी अनुसन्धानया लागि चाहिँ मिखा अनुसन्धान यायेमाः। न्हापा अनुसन्धान मयासें गुलि मनूत चाहिँ अथे मिखा चाहिँ अन्दाजं जाँच याइ जुल। अले जि थ्व अस्ट्रेलिया वनाः चाहिँ थ्व अनुसन्धान विषय ब्वं वना, अनुसन्धान विषय ब्वं वना मिखा दुने तयेगु लेन्स, मिखा दुने तयेगु पर्दा, अपरेसन, मोतियाबिन्द अपरेसन दुने तयेगु लेन्स, व लेन्स विषयलय् चाहिँ गय् यानाः मेजरमेन्ट याये। न्हापा चाहिँ थन डाक्टरतय्‌सं चाहिँ बिना मेजरमेन्ट मिखा दुने लेन्स तयेबलय् हानं मिखा अपरेसन यानाः चस्मा तयेमाः अवस्था पिहां वल। थ्व मखु, अपरेसन याये धुंकाः 60 मिटर भिजन व खनेमाः, दृष्टि खनेमाः, उकिया लागि थ्व मेजरमेन्ट मयाःगु मज्यू। मिखा पर्दा हानं मोतियाबिन्द जुइधुंकाः मिखा पर्दा छु खनी मखु। मोतियाबिन्द अपरेसन याये न्ह्यः यदि थ्व उपकरण मिखा जाँच स्क्यान अल्ट्रासाउन्ड मेसिनय् उकिं जाँच यायेबलय् चाहिँ उइ अपरेसन याये न्ह्यः मिखा पर्दा छु दु, गुकिसिमं दु, च्वत्व तक मिखा पर्दा, अपरेसन याये न्ह्यः झीसं चाहिँ अनुसन्धान यायेबलय् चाहिँ उकी सुरक्षित रूपं झीसं अपरेसन याये खनी धकाः चाहिँ झीसं चाहिँ अनुसन्धान चाहिँ न्ह्याकेगु कारण अय्‌जुयाः उकी अनुसन्धान सम्बन्धी जिं अस्ट्रेलिया ब्वना वया थ्व नेपालय् फर्स्ट टाइम नेपाल आँखा अस्पतालय् जिं चाहिँ सुरु याना, छगू शाखा, स्पेसल शाखा सुरु याना, अकुलर इन्भेस्टिगेसन सेक्सन धकाः सुरु याना, अन मिखा दुने तयेगु लेन्स, व मेजरमेन्ट जुल, उइत धाइ बायोमेट्री धाइ, अन अल्ट्रासाउन्ड जुल, अन चाहिँ झी गोल जलबिन्दु लागि मिखा पर्दा चाहिँ गुलि व खराब जुइधुंकूगु खः। मिखा पर्दा सम्बन्धी चाहिँ मिखा चाहिँ हरेक किसिमको समस्यात चाहिँ झी थ्व इन्भेस्टिगेसन, जलबिन्दु इन्भेस्टिगेसन जुल, अले मिखा पर्दा चाहिँ गुया च्वंगु इन्भेस्टिगेसन, हरेक किसिमको इन्भेस्टिगेसन चाहिँ झीसं चाहिँ थ्व मेसिनं याये फइ धकाः चाहिँ व अध्ययन याना वइबलय् चाहिँ आः उकिं यक्वसित उपचार यानाः चाहिँ स्तरीय उपचार याये खन। इन्भेस्टिगेसन यायेमाःगु कारण व। इन्भेस्टिगेसन मयासें छुं याःगु चिज चाहिँ, उके ब्लाइन्ड मिस्टेक जूगु पेसेन्टतय्त, उके आः इन्भेस्टिगेसन याःबलय् चाहिँ झीत चाहिँ थ्व उपचार याये न्ह्यः वइत, अपरेसन याये न्ह्यः वइत थ्व अनुसन्धान याःबलय् चाहिँ वइत थ्व रोगया झीसं पहिला जानकारी बिल। झीसं डाक्टरसं नं सिल, पेसेन्टसं नं सिल, उके विषय छगू बांलाः चाहिँ छगू, थ्व चाहिँ बांलाः सम्बन्ध छगू उपचार, स्तरीय उपचार जू नि। धाःसा न्हापा चाहिँ अथे चाहिँ मजू। न्हापा मरु। नेपालय् फर्स्ट टाइम जिं हे सुरु यानागु थ्व। अस्ट्रेलिया ब्वना वया, नेपाल आँखा अस्पतालय् सुरु याना। अले अन वना, अस्ट्रेलिया वना, ज्या याः थुके सम्बन्धी चाहिँ जितः राजा वीरेन्द्रपाखें नं, दरबारय् वना नं छकः मिखा जाँच याः वना, वीरेन्द्रयात मिखा जाँच याना, ऐश्वर्यायात मिखा जाँच याना, मुमा बदामयात मिखा जाँच याना, वीरेन्द्र सरकार बडो खुसी जुयाः चाहिँ धन्यवाद बिल जितः कि थ्व बांलाः चाहिँ सय्‌काबल, तसकं बांलाः सय्‌काबल नेपालय् थ्व चाहिँ न्हू मेसिन सय्‌काबल, मेसिन नं ज्वना वना अन, अन ज्वना मेसिन जाँच याना वया, थ्व चाहिँ अले जिं नेपाल आइ हस्पिटल सुरु याना। अथे जि अन 21 वर्ष आँखा अस्पतालय् ज्या सिधय्‌का, आः जि थौं हे नमस्ते आई सेन्टर धाःगु जिं थौं खोले याना समाज सेवा नं याः, थ्व स्तरीय उपचार नं याः का नमस्ते आई सेन्टर नं जिं सुरु यानागु दु। आः छिं न्हाचः धयादिल मखु ला, आई हस्पिटलय् त्रिपुरेश्वरय् ज्या यानादियाबलय् चाहिँ अन चाहिँ गय् गय् अनुभव बटुले यानादिया, अनुभव कयादिया नि? आः ला यक्व मेसिन वये धुंकल, थौंकन्हय् न्हू न्हू किसिमं चाहिँ थ्व मिखा पर्दा, गुगु किसिमं रोग, न्हू न्हू किसिमं रोग दु, व रोग पत्ता लगाये किसिमं न्हू न्हू मेसिन वइच्वंगु दु थौंकन्हय्। आः थौंकन्हय् यक्व दु का मेसिन। उपकरणत चाहिँ, अनुसन्धानया उपकरण यक्व दु का। न्हापा चाहिँ छिं धयादीगु कथं मरु, सीमित जक जुयाच्वं, मखु ला, अथे मरु। जिगु 1990 न्ह्यः तक मरु का। अले सुरुवातय् छितः ज्या यायेत छुं थाकुल, उबलय् चाहिँ आः मेसिन नं मरु, मखु ला, अथे यक्वस्यां ला सायद थुइकेत नं थाकुल जुइ। अबलय् मेसिन मरुबलय् छु धाःसा नं, अब डाक्टरं छु धाल वया याः खः, जिमि थ्व सिनियर डाक्टरं छु धाल वया याः खः, आः मिखा जाँच यात, उबलय् छुं याः खः, जितः जक मखु, डाक्टरत नं दक्वसिनं थाकुइ जुल। छाय् धाःसा, आः व गुम्ह चोटपटक लगे याना वइ, मिखा मोतिबिन जुया, चोटपटक जुया, मिखा मोतिबिन जुया वइ। आः वइत चाहिँ अपरेसन याके मयाः, मिखा पर्दा छुं नं खनी मखु। अय्‌नं चाहिँ उके चाहिँ छगू चाहिँ छु धाःसा अन्दाज या अवस्थाय् या, व छगू थाकु खः धायेमाल का। तसकं थाकु खः का वास्तवय्। तर झी मयाः, आः विदेश विदेश जुल चाहिँ बिना इन्भेस्टिगेसन उपचार छुं नं याइ मखु का। व छगू बांलाः विदेशी पक्ष बांलाः वः का। उपचार याये न्ह्यः चाहिँ पेसेन्ट मिखा थ्व दु, छगू मिखा पर्दा अपरेसन खनी मखु, छगू मिखा पर्दा गुनाच्वंगु दु, मिखा पर्दा थथे थथे दु का, इन्भेस्टिगेसन झीत पहिला क्यनाबिल धाःसा झीत अःपुल। आः व नेपालय् चाहिँ अय्‌याःपिं पहिला मरु, अले अय्‌नं चाहिँ अन्दाज भनाइ जुयाच्वन, अपरेसन बांलाक याइ, डाक्टरं अपरेसन बांलाक याइ, तर मिखा पर्दा विभिन्न किसिमं समस्या पिने पिहां वइच्वंगु खना, थ्व सम्बन्धी जिं ब्वनागु का। अथे आः छिं मखु ला, नेपालय् चाहिँ आः गय् नकतिनि नं छिं धयादिल, छगू एक कप चिया अभियानपाखें सेवा बियाच्वनादीगु दु, निःशुल्क सेवा बियाच्वनादीगु दु। मखु ला, उलिमछि रोगीतय्‌गु, उलिमछि छिं अपरेसन याये धुन, अथे मस्तय्‌गु नं मिखा चेक याये धुन धकाः धयादिल। मखु ला, यक्व यानाः चाहिँ नेपालय् मोतीबिन्दु व जलबिन्दुया पति चाहिँ जुइगु कारण चाहिँ छु? छुं मेथाय् देशय् सिबें नं थन छुं भिन्न कारण दु? मोतीबिन्दु चाहिँ, मोतीबिन्दु जुइगु कारण यक्व दु। उके मध्ये छगू चाहिँ मेन जुइगु कारण चाहिँ उमेर, एज फ्याक्टर जुइगु छगू जुल, सेनाइल क्याट्र्याक्ट धाइ, उमेर, एज रिलेटेड क्याट्र्याक्ट धाइ, मखु ला। अले झी चाहिँ छगू कुपोषण मोतीबिन्दु जुइगु दु, छगू चोटपटक मोतीबिन्दु जुइगु दु, छगू जलबिन्दु जुइगु दु, छगू चाहिँ छगू हानं मेगु साइड इफेक्ट जुइगु फु, मखु ला, झी आः गुगु झी रोग, शरीरय् रोग जुइ नि, उके यक्व झी न्ह्याइपुसे साइड इफेक्ट जुइगु दु। मिखाय् वासः तयेबलय् चाहिँ उके चाहिँ मिखाय् नं जलबिन्दु जुइ फु, मोतीबिन्दु जुइ फु, यक्व कारण दु, कारण यक्व दु उके मध्ये मोतीबिन्दु। जलबिन्दु हे नं चोटपटक नं जुइगु दु, छगू वंशागत नं जुइगु दु चोटपटक। जलबिन्दु हे। मोतीबिन्दु वंशागत नं जुइ फु, यक्वस्यां अप्वः नं मोतीबिन्दु कमन चाहिँ छु जुइ धाःसा चाहिँ उमेर नं जुइगु का। उमेर नं जुइगु मिखा दुने लेन्स न्युट्रिसन दइ मखु, हे सँ तुयु थें मिखा दुने व लेन्स न्युट्रिसन दइ मखु, न्युट्रिसन मदु लेन्स त्वइ स्वइ, अले वइत यक्व झीसं थ्व चाहिँ उमेरया कारणं जक मोतीबिन्दु जुइ धकाः थुयाच्वंगुलिं चाहिँ छिं धयादीगु कथं कारण चाहिँ थीथी नं दु। मेमेगु कारण नं दु, तर यक्व कमन रूपं धायेबलय् चाहिँ उमेर यक्व दत चाहिँ मोतियाबिन्दु जुइ धकाः चाहिँ धयाच्वंगु दु। यक्व कमन चाहिँ यक्व चाहिँ उमेर चाहिँ मोतियाबिन्दु उमेर जुइ। अथे नेपालय् चाहिँ यक्व हे कारण छगू चाहिँ मिखायागु समस्या चाहिँ यक्व नेग्लिजेन्स नं खः धाइ, छिं चाहिँ छु धाइ? नेपालय् मिखा रोग दु खः, यक्व दु। आः छगू चाहिँ झीथाय् चाहिँ छगू न्यूट्रिसन फरक जुइ, छगू ज्या याइ, निभाः ज्या याइपिं, मोतियाबिन्दु, निभाः ज्या याइ दु झीथाय्। उके चाहिँ चाहिँ मनूत मिखा यक्व चाहिँ रोग चाहिँ खने दु नेपालय्। हजुर। उके जनचेतना अभावं जू खः। छगू चाहिँ अथे आः जि न्हापा विराटनगरय् च्वनाबलय् छगू जितः अन विराटनगरय् यक्व चाहिँ भिटामिन ए कमी यानाः मनूत मिखा चाहिँ, मस्तय् मिखा भिटामिन ए मरु, भिटामिन ए क्याप्सुल मरु, भिटामिन ए इमिसं मस्यू जुल। थःगु बारीया मेवा दु, केरा दु, मला। इमिसं वासः यानाः भिटामिन धकाः नः जुइ। उके यानाः चाहिँ मनूतय्सं चाहिँ उके भिटामिन, उके जनचेतना मरुलिं मस्तय् अले अन चाहिँ उके चाहिँ रतन जुइ लिपा मिखा मखना चाहिँ, त्यो चाहिँ जेरोफ्थाल्मिया छगू रोग दु, भिटामिन ए डिफिसियन्सी कम जुइगु, मिखा मखना वनीगु चिज। आः व झीत जनचेतना कमी यानाः जुइगु का। अप्वः यक्व थाय् पहाड पहाडय् स्वःसां जनचेतना कम जूगु, उपचार याःगु मिखा, नगरकोटय् छगू जि इतिहास छगू दु। नगरकोटय् न्हापा 10-12 वर्ष न्ह्यः मिखा जाँच याःगुबलय् अन च्वंपिं मनूतय्सं चाहिँ थः मिखा रोग दु, थः मिखा उपचार यायेमाः, इमित मतलब मरु का। व हिसाबं यानाः मनूतय् मिखा अन मोतियाबिन्दु छकः, अन छकः आँखा शिविर याःगुबलय् अन मनूतय् मिखा दक्वसियां फुल परे जूगु मिखा। मिखा फुल परे जूगु मिखा उपचार यायेमाः। उपचार याःसा मनूतय् चाहिँ अले गय् यानाः उपचार, अले अन च्वंपिं स्थानीय बासिन्दात, अन इपिं हेल्थ असिस्टेन्टत मिटिङ यानाः आँखा स्वास्थ्य शिक्षा तालिम बियाः इमित पाखें थ्व मनूत थ्व थासय् छिमि गामय् थथे किसिमं रोग दु, उइत रोकथाम यायेमाः, रोकथाम यायेमाः लागि छिमिसं स्थानीय बासिन्दात खँ ल्हानाः कन्भिन्स यानाः चाहिँ थ्व मिखा जाँच यायेत तक हेल्थ पोस्ट तक हयाबी माल। हेल्थ पोस्ट हयाः जिमिसं माःगु मिखा जाँच यानाबी, बांलाक वनाबी, छिमिसं खँ बांलाक थुइकाब्यु। व तामाङ बस्ती का। यानाबलय् चाहिँ इमिसं बिस्तार बिस्तार खँ थुइकाः आः अन च्वंपिं मनूतय् छगू छु परिवर्तन जुल धाःसा चाहिँ जनचेतना जागे जुल। जिगु मिखा रोग दु, जिं मिखा जाँच यायेमाः धाःगु छगू परिवर्तन जिमिसं यानाबिया। व छगू जिगु लाइफय् छगू सफलता वः का। छिं धयादीगु कथं यक्व चाहिँ जनचेतना हे मरु के, थः हे बारी चाहिँ फुक्क फलफूल दुसां नं नके मखु, अथे नं भिटामिन ए चाहिँ मगाः नं यक्व जनचेतना वासः तयेत नं यक्व जनचेतना मदय्क छुं हे याये फइ मखु। जनचेतना छुं, झीत नेपालय् यक्व शिक्षा कमी यानाः मनूत छु जुल धाःसा चाहिँ छु चिज छु यायेमाः धकाः झीसं चाहिँ याये फइ मखु। आः झीसं छुं चिज चाहिँ गुसा सामान उके प्रिन्सिपल मथुइक, उइत छुं हे मजिक सामान बियाः मजिल नि, उपचार याना अथे ठीक जू धकाः चाहिँ सुंगु छुं मनूत जुल। मला। आः त इमित चाहिँ छु धाःसा चाहिँ आः जिमि मिखा छ्वत, छिमि मिखा थथे याःसा, थुगु किसिमं थथे याःसा छिमि रोग लाइ चाहिँ अन च्वंपिं हेल्थ सिस्टम थौं अन थाय् चाहिँ छगू रोग लःसा रोग यायेमाः, रोग लाकेमाः धकाः इपिं अस्पताल न्ह्याथाय् वनाः शिविरय् जक मखु, न्ह्याथाय् नं वनाः इपिं चाहिँ गन सुविधा दु, अन बियाः वनाः चाहिँ उपचार यानापिं जुल का। व छगू चाहिँ झीथाय् जनचेतना चाहिँ दस चाहिँ झीथाय् चाहिँ यक्व चाहिँ मिखा रोग, मिखा जक मखु, हरेक रोग नं सुरक्षित जू नि का। ज्याझ्वः नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वलय् युथ आइ सर्भिसया अध्यक्ष अथे एक कप चिया अभियानया अभियन्ता भाजु वरिष्ठ नेत्र अनुसन्धानविद् सिद्धार्थ रञ्जित तुलसी खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। जुमय् स्वानाच्वनादीपिं सुं नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी फइ। आः थ्व दथुइ दाइनाचा धयादीगु कथं यक्व चाहिँ आः जनचेतना चाहिँ छुं छुं अप्वया वःगु दु धकाः धयादिल। अझ नं थौंकन्हय् मस्तय् पति मिखाय् ला यक्व हे समस्या दु धाइ नि ला, थ्व न्हू न्हू ग्याजेटया कारणं। थ्व चाहिँ गथे खः? हजुर, दाइथाय् चाहिँ थ्व नेट तसकं समस्या ला। जिं धयागु पति चाहिँ, आः थौंकन्हय् ला मस्तय् पति नं मिखाय् यक्व हे समस्या वइच्वंगु दु, न्हू न्हू ग्याजेट डिभाइसया कारणं धकाः धाइ मला। हजुर। थुकिया निंतिं जनचेतना चाहिँ बीकेगु निंतिं छु यायेमाली? जनचेतना का चाहिँ, इमित चाहिँ रेडियो मार्फत, छु भिजुअल मार्फत, इमित अनलाइन मार्फत चाहिँ, इमित चाहिँ नेत्र विशेषज्ञपाखें, नेत्र विज्ञपाखें, इमित चाहिँ, के चाहिँ छुं न छुं इमित चाहिँ जनचेतनापाखें बी फसा चाहिँ, तर थाकु का, ब्यूसां थाकु छाय्‌धाःसा दक्व चिज अनलाइन जून मस्तय् हला। अले क्वथाय् दुने च्वन, पिने पिहां मवल, स्कुलय् वन क्वथाय् दुने च्वन, छेँय् च्वन क्वथाय् दुने च्वन, वया न्ह्यःने मोबाइल सल, मिखा सुखा जुइ रोग चाहिँ एकदम पिहां वल छगू। मिखा सुखा रोग चाहिँ कम्प्युटर याःपिं न्हिच्छि कम्प्युटर इमिसं याये माल त कम्प्युटर व मिखात गुगु सुरक्षित याये माल, अखे सम्बन्धी इमिसं ज्ञान मन्त का। मिखा चाकल कम्प्युटर यात यात बहनी छेँय् वल, मतिइ हानं मोबाइल सल। धाःबलय् थौंकन्हय् कम्प्युटर बिजनेस सिन्ड्रोम धाःगु व उके यानाः अनलाइन यानाः जूगु कारण व का। मस्तय्‌त मोबाइल बीमते धाःसा, दक्व अनलाइन क्लास जुइ, अनलाइन ब्वनेमाल, मस्तय्‌त इन्टरनेट मोबाइलय् जुल धाःबलय् चाहिँ वइत गुगु किसिमं सुरक्षित यंकेगु धकाः चाहिँ झीसं जनचेतना बी फसा व नं छगू रोकथाम जुइ फु का। हजुर, धात्थें आः उकिया निंतिं चाहिँ सुखा जुइ निंतिं चाहिँ झीसं छु छु यायेमाल? मिखा सुखा जुइ चाहिँ, आः इमिसं चाहिँ मिखा चाहिँ झीगु चाहिँ मिखा चाहिँ हरेक 1 मिनेट चाहिँ कम से कम 35-40 पटक मिखा झिमझिम जुइ खः। मिखा झिमझिम जुइबलय् चाहिँ झीगु मिखा चाहिँ व थ्व ओइली थ्व चाहिँ चिल्लो पदार्थ वांछ्वइ, व चिल्लो पदार्थ झीगु मिखा प्याकातइ वा। आः थौंकन्हय् चाहिँ इमिसं चाहिँ मिखा चाकु चाकु नं जुयाच्वंगुलिं व मिखा बन्द मजूबलय् चाहिँ मिखा सुखा जूगु कारण व। अय्‌जूगुलिं चाहिँ कम्प्युटर याइपिं मनूत, मोबाइल स्वइपिं मनूत, इमित चाहिँ हरेक 1 घण्टा चाहिँ व कम्प्युटर मोबाइल स्वये धुंकाः चाहिँ कम से कम 5 मिनेट मिखा तिसिना, मिखा तिस्यू, अले अन मिखा तापाक तापाक स्वयेगु, झ्यालं पिने तकं तापाक तापाक स्वयेगु, लिपा हानं चाहिँ ज्या याःसा उके त खास फरक जुइ मखु। अथे चाहिँ छगू हानं चाहिँ मिखा प्याकी वासः माः जुइ छित। वइत मोइस्चराइज ड्रप धाइ। मोइस्चराइज ड्रप चाहिँ कम्प्युटर याइपिं मनूतय्‌सं थौंकन्हय् खालि याये मज्यू का। न्हिं निकः स्वकः व तये फःसा मिखा सुखा जुइ, बचय् जुइ का। आः मिखा बन्द याये ल्वःमनी का। आः मिखा तिस्यू धाःसा तिस्यू फइ मखु, यक्व यक्व जुइ छिमिगु। उकिया लागि चाहिँ मिखा तिमस्यूसां कम से कम एटलिस्ट वं चाहिँ व वासः, मोइस्चराइज वासः चाहिँ छगः न्ह्यःने तःसा चाहिँ न्हिं निकः स्वकः तःसा मोइस्चराइज चाहिँ उके मिखा बचय् याये फइ। मस्तय्‌त नं यक्व क्वथाय् दुने मछिं तापाक तापाक यंकाः कःसि तयाः तापाक तापाक क्यने फःसा मिखाया चाहिँ चस्माया पावर नं चाहिँ बढे जुइ फइ मखु का। क्वथाय् दुने च्वंगु झीगु, अले मायोपिक धइगु चिज, सर्ट साइट धइगु चिज जुइच्वंगु कारण छाय् यक्व क्वथाय् दुने च्वन, तापाक मस्वल। तापाक मस्वःबलय् इमि मिखा कमजोर जुइगु कारण व का। अय्‌जूगुलिं थ्व झी मां अबुपिन्सं चाहिँ मस्तय्‌त यक्व क्वथाय् दुने तयाः आधा घण्टा, 1 घण्टा कःसि तयाः चाहिँ झीसं चाहिँ तापाक क्यने फःसा चाहिँ व मिखा सायद चस्माया पावर नं बढे जुइ फइ मखु, चस्मा तये नं माली मखु लिपा। हजुर, छितः थन लोचन मानन्धर ततां ल्हाः ल्हुनादीगु दु, न्ह्यसः न्यनादीगु निंतिं वय्‌कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। सुभाय् सिल्भियाजु। ज्वजलपा, डाक्टर। ज्वजलपा। छिगु नेट भतिचा गडबड जुयाच्वंगु थें दु। एनिवे, हजुर। छिगु चाहिँ भचा इन्टरप्टेड जुया वइच्वन, तर अय्‌सां नं भतिभति छिगु। जिं धयागु जुनि, जिगु क्वेसन चाहिँ छु धाःसा, छिं आः मगु वान कप टी छु धकाः धाः, अथे यानाच्वंगु नि। एक कप टी, एक कप अभियान, हजुर। मेनली चाहिँ न्यनेमास्ति छु धाःसा, छिकपिन्थाय् चाहिँ नि, I mean, छिकपिनि गय् धाये, स्क्रिनिङ सिस्टम दइ। छिं ला स्कुलय् स्कुलय् चाहिँ मस्तय्‌त स्क्रिनिङ याः थें मखु ला। The प्रोफिल्याक्टिकली, मनूतय्‌त स्क्रिनिङ यानाः, you probably, छु धाये, स्क्रिनिङ यायेबलय् चाहिँ नि छु, how often do you do the screening? होला? मस्तय्‌त वयाः गथे यानाः? I mean, वया धिबां चाहिँ नि छिकपिन्सं मस्तय्‌त स्क्रिनिङ याः ला कि, छगू व जुल, मखु ला। अले स्क्रिनिङ यायेबलय् चाहिँ नि छिकपिनि डेटा ला दइ नि, मखु ला कि? व डेटा चाहिँ नि, नकतिनि धइ, क्वेसन, सिल्भियां चाहिँ नि क्वेसन याःबलय् चाहिँ नि मस्तय् मिखा चाहिँ नि कम्प्युटरं यानाः स्यन अथे धकाः धाल। तर गुलि पर्सेन्टेज चाहिँ नि मस्तय् ड्यु टु that, व अयाल चाहिँ नि डेटाबेस दु कि मरु व छगू जुल। अले मेगु चाहिँ नि झी क्याटर्याक्ट वा ग्लाउकोमा चाहिँ नि स्क्रिनिङ यायेत गबलय् चाहिँ छिकपिन्सं स्क्रिनिङ याये इमित? व मनूत जिमित चाहिँ नि मिखाय् चाहिँ नि अथे जुल धकाः चाहिँ नि वयाः जक छिकपिन्सं स्वयेगु ला कि, I mean, prophylactically, over, say, 50 years of age चाहिँ नि वने धुंकाः एभ्री इयर चाहिँ नि मिखा टेस्ट यायेमाः धकाः छिकपिन्सं अया अभियान दु ला कि मरु, व छगू न्यने मास्ति वः। न्हू क्वेसन। आः जिमिसं चाहिँ पहिला सिधे, आः थ्व हे समस्या जुल। आः थ्व सःयाच्वंपिं मनूत ला थःम्हं छुं जूसा मिखा क्यंपिं जुल। सीफु न अस्पताल नापं ला। आः जिमित युथ सर्भिस चाहिँ जिमि सीमित, जिमि चाहिँ थ्व कपपतियु जिमि चाहिँ गु खः, जिमि चाहिँ थ्व बजेटं चाहिँ गुलि तक याये फु खः, गन सति खः, गन जिमि धिबा गन तक बजेट याये फु खः, गामय् नजिक नजिक गामय् वनाः चाहिँ मिखा शिविर याः वने खः जिमिसं मला। उके मध्ये चाहिँ जिमिसं चाहिँ मोतीबिन्दु छ, मोतीबिन्दु अपरेसन यायेमाः, जलबिन्दु छ, जलबिन्दु चाहिँ थथे उपचार याये फयेकेमाः, टाइम टाइम क्यनेमाः, त्यताय् मज्यू, तापाक क्यनेमाः, तापाक तापाक इमित प्राक याये फयेकेमाः। शहरय् दुने च्वंपिं मस्तय् मिखा कमजोर जुइगु कारण छु धाःसा क्वथाय् दुने च्वनाः मिखा जाँच यायेबलय् जिमिसं टिचरतय्त तालिम बियाः, टिचरतय् पाखें चाहिँ इमित चाहिँ शिक्षा बियाः चाहिँ उके पाखें जिमिसं रोकथाम यानाच्वनागु दु का। यक्व यानाच्वना, भचा भचा यानाच्वना, जिमि बजेट अनुसार यानाच्वनागु दु का। बांलाक चले जुयाच्वनागु खः। अले मस्तय्त जक ला कि छिकपिन्सं एज वने न्हूगुपिन्त नं चाहिँ स्क्रिनिङ धकाः अलग यायेगु दु? स्क्रिनिङ याये। एज वःपिन्त जिमिसं, उके चाहिँ खँ, एज वने धुंकूपिं छु छु रोग दु धाःसा अप्वः नं कमन चाहिँ मोतीबिन्दु खः, मला। मोतीबिन्दु खः, मोतीबिन्दु समयय् उपचार यायेमाः, अपरेसन यायेमाः। फुपिन्त चाहिँ फुपिं अस्पतालय् याःवनी, मफुपिन्त चाहिँ जिमि चाहिँ स्क्रिनिङ यानाः हरेक वर्ष चाहिँ, कीर्तिपुरय् छगू विहार दु। कीर्तिपुरय् झी नगर मन्दिर कीर्ति विहार धाइ छगू जाय् दु। अन चाहिँ हरेक महिना जिपिं वनाः मिखा जाँच यानाच्वना, जिपिं वनाः मिखा जाँच यानाः अन चाहिँ मनूतय् बुराबुरीत गय् अवस्था जुल। मोतीबिन्दु याये मततले इमित वासः चाहिँ इमित मिखा सुखा मजुइत वासः, मिखा चाहिँ पिछा वासः, इमित वासः बियाच्वना जुल। अले एक वर्ष चाहिँ इमित चाहिँ यदि इनकेस चाहिँ हथाय् जूपिन्त चाहिँ इमित मोतीबिन्दु अपरेसन सल्लाह बियाः चाहिँ इमित अपरेसन याके, इमित सूचना बियाः इमित चाहिँ, इमित चाहिँ व सुझाव बियाच्वना इमित थन। अले क्याटर्याक्ट छगू अपरेसन यायेमाःसा गुलि काः ले ध्यबा? क्याटर्याक्ट अपरेसन झी चाहिँ, जिमिसं मोतीबिन्दुयात निशुल्क याःगु खः। थ्व युथ सर्भिसया एक कपच्या अभियानं जिमिसं निशुल्क यानाबी खः। 7300 तुइ, छगू कपच्या हिं 20 रुपियाँ दर, छगू कपच्या 20 रुपियाँ जुल। एक वर्ष दान बीबलय् 7300 जुइ, 7300 छम्हस्या मिखा चाहिँ उपचार, मोतीबिन्दु अपरेसन बीगु का। उकिया लागि का। अब अस्पतालय् हेयेत प्राइभेट अस्पतालय् थः गुलि खः, इमिसं धाये फइ मखु, मला। जिमिसं युवा नेत्र सेवा याःगु चिज चाहिँ, निशुल्क याःगु चिज चाहिँ, व चाहिँ व का। ध्यबा कयाः याःगु चिज का। आः गन त्रिपुरेश्वरय् चाहिँ नि गयापिं मनूत छिकपिन्सं गय् यानाः थ्व मिडियां चाहिँ नि जिमिसं थथे फ्री यानाबी धकाः धायेगु ला कि क्या? How would they, पेसेन्टतय्सं चाहिँ नि गय् यानाः सीकेगु ला छिकपिन्सं? व रिफर, जिमिसं आइएसपीलय् यानाः रिफर यानाः प्राइभेट व हस्पिटलय् यानाः चाहिँ जुइ फइ मखु। इपिन्सं थःम्हं यानाच्वंगु, जिमिसं याःगु चाहिँ, जिमिसं याःगु चिज चाहिँ, अस्पतालय् वनाः चाहिँ रिफर डाइरेक्ट जिमिसं मयाना। रिफर याःगु चिजय् इनकेस चाहिँ जिमिपाखें मोतीबिन्दु अपरेसन मजुइगु, व शिविरय् मोतीबिन्दु अपरेसन मजुइपिनिगु, मिखा पर्दा गुपिन्त, जलबिन्दु जुपिन्त चाहिँ इमित रिकमेन्ड यानाः इमिसं, पेसेन्टसं चाहिँ जिमिसं चाहिँ वना फइ मखु, इमित ध्यबा पुला फइ मखु, अस्पतालय् ध्यबा काये काइ, इमिसं चाहिँ आः वनाः इमिसं रिक्वेस्ट याःसा भचा कम यानाबी जुइ इमिसं। जिमिसं डाइरेक्ट चाहिँ युवा नेत्र सेवापाखें, जिमिपाखें डाइरेक्ट अस्पतालय् सेवा व चाहिँ इमिसं रिकमेन्ड याये मखु का। जिमिसं थः थासय् गन शिविर यात खः, अन अपरेसन यानाबीगु का। छिकपिन्सं छिं चाहिँ न्हाचः धयादिल खला, गामय् गामय् नं झायादिया धाल छिकपिं, मखु ला। अले व छु हजुर, हजुर, हजुर। हेल्थ छु है? हेल्थ क्याम्प, मखु ला। छिकपिन्सं चाहिँ हेल्थ क्याम्प, हेल्थ क्याम्प, आइ क्याम्प धाइ, हेल्थ आइ क्याम्प जुल, आँखा शिविर जुल। अले उकिया चाहिँ छिकपिन्सं आः जिं हजुर, हजुर। केसेसत, गामय् चाहिँ छगू निगू केसेसत चाहिँ हस्पिटलय् वनेमाल धाल, तिलगंगाय् वनी, मखु ला, तिलगंगाय् वने, अले उकिया चाहिँ हेल्थ क्याम्प याये धुंकाः, हेल्थ क्याम्प याइपिसं, आइ क्याम्प याइपिसं चाहिँ व चाहिँ फुक्क रेकर्डत छिकपिन्के माले माःसा छिकपिन्के दु ला कि मदु? छाय्धाःसा व फलोअप ला मदु थें च्वं। जिमिके दु। फलोअप याना फलोअप यानाच्वना। जिमिसं अपरेसन याये धुंकाः चाहिँ, जिमि जिम्मा लाःगु का। जिमिसं अपरेसन याये धुंकाः चाहिँ 1 हप्ता बाद जिमिसं मतिपिं गन गामय् याना खः, मतिपिं फलोअप याः वनी का। अन फलोअप याना वासः दु मदु पिउ, 1 महिना छकः याः वनी का जिमिसं। व जिमिसं फलोअप याः, जिमिसं कम महिना। व फलोअप याये माःसा मिखा खतम हे जुल नि। फलोअप याये माल नि। गामय् गामय् च्वंम्ह मनूत मिखा वासः फुक्क च्वनी, वासः तंक च्वनी, इमि मिखा गय् गय् च्वन धकाः जिमिसं सी मखु। जिमि झी थः जिमि टिम नाप वना, व थासय् गन मनूत अपरेसन याःपिं खः, अन व थासय् वना, हानं जिमिसं चाहिँ अन फलोअप याः वनी का। छकः 1 हप्ता, छकः 1 महिना। अले इपिं चाहिँ गन अप्वः खः अन याः वनी का, इमित थःत वनी का। इनकेस व जिमिथाय् वःसा जिमिसं याना जुल। इमित गन अप्वः खः इपिं थःत वनी का। तर 1 महिना बाद चाहिँ इमित मिखा सेफ चाहिँ जू का। यक्व चाहिँ जिमि आःतक चाहिँ सुं नं मिखा स्यंगु छुं नं मदु जिमि पाखें यानागुलिं। व छगू चाहिँ बांलाः। तर अले लास्ट क्वेसन छगू न्यने मास्ति वः जूसा। छिकपिन्थाय् चाहिँ आपाः यानादी थें मखु, तर ग्लुकोमा चाहिँ गुलि पर्सेन्टेज दु हाकनं नेपालय्? नेपालय् गुलि पर्सेन्ट, 30% धाइ दु। आः चाहिँ यक्व बढे जुयाच्वन। ग्लुकोमा न्हापांनिसें नं बढे जुयाच्वंगु दु, मला तथ्याङ्क चाहिँ भचा बढे जुयाच्वंगु दु। छाय् कारण धाःसा यक्व चाहिँ झी थ्व अनलाइन ज्या याइपिं मनूतय्‌त चाहिँ मिखा पर्दा चाहिँ चेन्जेस पिहां वःगु दु का। व चेन्जेस पिहां वःगु दु, यक्व चाहिँ इमि चाहिँ आः थौंकन्हय् यक्व मिखा यक्व ज्या जुल नि थौंकन्हय्। उकिं मिखा स्ट्रेस बढे जुयाः चाहिँ जलबिन्दु भचा बढे जुयाच्वंगु दु। यङ मनूतय् जलबिन्दु बढे जुयाच्वंगु दु का। ए, खः ला, गुलि, मिनिमम एज गुबलय् ले, गुबलय् निसें सुरु जुइ? मिनिमम एज चाहिँ झीसं चाहिँ अप टु the 20 नं थाःपिं खना का। 20 वर्ष च्वय् थाःपिं मनूत खना का। न्हापा 50-60 वर्ष जूनि, 50-60 वर्ष जूनि, अथे जलबिन्दु इस्यु खास ना। तर जेनेटिक जक लिपा मस्तय् नं दइफु। तर आः चाहिँ छु धाःसा चाहिँ जेनेटिक मखुसां मस्तय् चाहिँ यक्व चाहिँ मिखाइ चाहिँ अब हरेक किसिमं थौंकन्हय् उपकरण त प्रयोग जुल। उकिं यानाः मनूत चाहिँ मस्तय् चाहिँ मिखा चाहिँ, मिखा पर्दा स्वयेबलय् चाहिँ ग्लुकोमाया सिम्पटम चाहिँ खने दु का। ए। अले छिकपिन्सं चाहिँ व डायग्नोसिस याये धुंकाः चाहिँ फर्स्ट लाइन अफ ट्रिटमेन्ट छु कि, गुपति याः? If you don't mind me asking. Dialysis याये धुंकाः? I mean, अथे छु, आई ड्रप जक याना याःबलय् कन्ट्रोल याःबलय् के प्रेसरयात? आई प्रेसरयात? अब ग्लुकोमा चाहिँ फर्स्ट चाहिँ कन्ट्रोल I ड्रपं याः खः मला, आई ड्रपं कन्ट्रोल याः, उइ चाहिँ गय् अवस्था, तर म्याक्सिमम छ उइत चाहिँ अब सर्जरी नै यायेमाली मला। तर चाहिँ सुरुवातय् चाहिँ जिमिसं स्वयेबलय् चाहिँ उइत मिखाय् प्रेसर कन्ट्रोल यायेत चाहिँ जिमिसं चाहिँ एन्टी ग्लुकोमा चाहिँ ड्रप चाहिँ बिया बिउ। एन्टी ग्लुकोमा कन्ट्रोल जूसा उइत चाहिँ ठिकै जुल। व त टाइम टाइम जिं वासः तयेमाल वं। टाइम टाइम फलोअप याना त च्वनेमाः वं। 3 महिना, 6 महिना याना त च्वनेमाः वं। मिखाय् प्रेसर चेक याना त च्वनेमाः। अले व उपकरण टेस्ट याना च्वनेमाः। गोल्डम्यान टेस्ट, भिजुअल फिल्ड टेस्ट याना च्वनेमाः। व टाइम टाइममा चाहिँ वं चाहिँ उके फलोअप याना च्वनेमाः। उके सुझाव जिमिसं बिया बिउ का, ग्लुकोमा जूपिन्त। अले अब वासः नं कन्ट्रोल मजूपिन्त, इमित चाहिँ यदि अवस्था चाहिँ मिखाय् ओपन एंगल ग्लुकोमा खः ला या क्लोज एंगल ग्लुकोमा खः ला, व स्वयाः जिमिसं उपचार याना बी का, अपरेसन यायेमाली का। सुभाय्। लास्ट चाहिँ छगू न्यने मास्ति वः हानं लास्ट, झीथाय् चाहिँ गभर्नमेन्ट, छिकपिन्सं चाहिँ उलिमछि थःथःपिन्सं चाहिँ यानाच्वंगु दु। गभर्नमेन्टं चाहिँ ल्हाः तयाः चाहिँ थ्वयात फ्री याये धकाः फुक्क स्क्रिनिङ याये, मखु ला, मस्तय्सं स्कुलंनिसें चाहिँ थ्व स्क्रिनिङ याये चाहिँ फ्री यानाबिल धाःसा, अले उकी चाहिँ फलोअप दत धाःसा चाहिँ सायद झीसं गभर्नमेन्टं ब्यूसा ला, गभर्नमेन्टं ब्यूसा थ्व एक कप्चा अभियान यानाच्वनेमाली मखु का। मतलब अभियान याःसां ज्यू खः नि। गभर्नमेन्ट मब्यूनि। ज्यू खः। आः झीथाय् व चाहिँ, आः झीथाय् चाहिँ अब इन्सुरेन्स व्यवस्था दुसा ला व गभर्नमेन्टं थःथम्हं ह्यान्डल याना काइ, व संघ संस्थात कयाः इमिसं याके खः मला। आः व मब्यूलिं चाहिँ थकासि व यायेत चाहिँ यक्व चाहिँ चाकरी यायेमाः, थौं स्यस्यू शिक्षण राजनीति चाहिँ, पोलिटिक्स चाहिँ स्यस्यू। आः पार्टी दुहां वनाः चाहिँ वइत थुकिं थुकिं मिले यानाबी। आः पार्टी मखु थौं वास्ता याये मखु, उद्घाटन छकः याःसा मलाः धाइ, जिमि मतिबिन बाहेक कार्यक्रम याये मलाः धाइ, मलाः। आः छगू कार्यक्रम, अखुन्हु कार्यक्रम मदु धाइ, जिमि पहिला चाहिँ अन सचिव छु धाल, पार्टी खः, पहिला जिमि पार्टी कार्यकर्तात फर्स्ट प्राथमिकता बी, लास्ट चाहिँ वैकल्पिक सिबें तयाबी, अले स्वये का धाल। अले अभि पियाच्वने मखुत। अले जिं हरेक एंगलं स्वयेबलय् चाहिँ थ्व चाहिँ इन्डिपेन्डेन्ट जिमिसं याःगु चिज बिचाः याना का। यक्व चाहिँ चन्दा नं फ्वने दु मखु। छगू चिरुंगु चिज चाहिँ मनूतय्सं इच्छा बिउ चाहिँ छगू कपसिया दान, 1 वर्ष दान बिल चाहिँ 7300, छम्हेसिया मिखा मोतिबिन अपरेसन सिल, खास यक्व टेन्सन कायेत जरुरत मदु। पेसेन्टत टेन्सन मन्त, दान बीमित टेन्सन मन्त, याःपिन्त टेन्सन मन्त। अनुकूल रूपं ज्या न्ह्याका थ्व। वला ठीक जू, वला बांलाः खः का। तर अय्सां गभर्नमेन्टयात नं इन्भल्भ यायेगु छगू झीसं कोसिस नं याये। हेल्थ मिनिस्टर त धइपिं छु यात ले नर्सा? त हेल्थ हे बांलाक मस्वःसा छु यात? हेल्थ मिनिस्टर धइपिं, झी पार्टी दल मानि, पार्टी दल, पार्टी पाखें चाहिँ कार्यकर्ता जुलाः चाहिँ बी का। छकः चाहिँ, छकः थाई सरकार नाप यानागु दु, थाई एम्बेसी छकः जिमित अपर्च्युनिटी दु। लुम्बिनी झीत थाई टेम्पलय् 5 वर्ष जिमिसं हरेक वर्ष 150, 150, 5 वर्ष जिमिसं कन्टिन्यू याना का अबलय् थाई एम्बेसी बरु, अन कीर्तिपुरय् यानाच्वंगु बरु खुसी जुया, जिमिसं बांलाः ज्या धकाः खुसी जुया, इमिसं अन 5 वर्ष जितः चाहिँ प्रोजेक्ट बिल का जिमित। 5 वर्ष प्रोजेक्ट, थाई सरकारं बुझे यात धकाः। अले हरेक वर्ष अनि राजाया बर्थडेलय् 150 जना अपरेसन यायेत जिमिसं यानागु, अबलय् 5 वर्ष यानागु। अबलय् वसपोल तःधंगु जिं अपर्च्युनिटी वःगु खः का। ओके। त्रिपुरेश्वर सरकारया पाखें मदु। त्रिपुरेश्वर व तिलगंगा ला साइड बाइ साइड हे ज्या यानाच्वंगु दु जुइ हला। तिलगंगा नाप मखु, जिमि तिलगंगा मखु, जिमि छुट्टै। जिमि छुट्टै। सुं नाप, सुं संघ संस्था नाप मरु। सुं संघ संस्था नाप मरु। थ्व चाहिँ जिमि थ्व युथ सर्भिस संस्था चाहिँ थ्व भावना खोले यानागु संस्था जुल थ्व। मला, थ्व शिक्षित जुयाः चाहिँ सेवा याये फयेकमा, थ्व शिक्षायात छुं दान बी फयेकमा। लोकल मनूतय्त चाहिँ तालिम बिया, इमित चाहिँ प्राथमिक तालिम बिया, थ्व मिखाया छु, मिखा चाहिँ छु वासः तये ज्यू, छु वासः तये मज्यू, मिखाया गः अवस्था अस्पताल रिफर याः धकाः जनचेतना जिमिसं चाहिँ आखा स्वास्थ्य शिक्षा तालिम बिया, थ्व टिम दय्काः छगू चाहिँ थ्व स्क्रिप्ट जिमि थ्व अलग थ्व सिस्टम याना चलन संस्था थ्व चाहिँ। सुं नाप नेगोसिएसन मयाना। बांलाः खः का। यक्व यक्व सुभाय्। दकलय् इन्डिपेन्डेन्ट जुइ बांलाः का, जिं छु धाये का, यक्व डिपेन्डेन्ट जुइ मज्यू। इन्डिपेन्डेन्ट जुल धाःसा थःगु इच्छा अनुसार चाहिँ सुयां उके मयासें थःगु सेवा गय् यानाः सेवा याःगु खः, सुयागु मिखां खंकेगु खः, व मिखां खनेमा, मिखां खंके फयेमा, जिमि चाहिँ शुद्ध मनं चाहिँ ज्या याये चाहिँ थ्व चाहिँ थ्व संस्था थ्व चाहिँ इन्डिपेन्डेन्ट संस्था थ्व। यक्व यक्व सुभाय्। आः दाइनं, हजुर। आः दाइनं न्हाचः धयादिल नि, मला, उलिमछिगु पति सेवा याये धुन, उलिमछित मिखां खंके धुन, उलिमछिगु पति अपरेसन याये धुन धयादिल। अथे मिखां खने धुंकाः चाहिँ मनूया फर्स्ट एक्सप्रेसन छु जुइ? मोतीबिन्दु जब सफल जुइ या मेमेगु अपरेसन सफल जुइ, मिखां खने फर्स्ट एक्सप्रेसन छु जुइ? उलि चाहिँ गुम्हस्यां व्यक्त याइ, गुम्हस्यां, गुम्ह चाहिँ पुके यानाः मनूत थःथःगु कारणं वनी। गुम्ह भचा बुझे जुइपिं मनूत ला, ओहो, जिं संसारय् खन धकाः खुसी जुयाः चाहिँ ठिकै जू धकाः धाइ, गुम्हस्यां मनूया अनुसार जुइ। तर अप्वः यानाः चाहिँ गुम्ह दिलंनिसें खुसी जुइपिं दु, गुम्ह मुखं म्हतिं व्यक्त याइपिं दु। तर वं खनाः खुसी जूगु चिज थःत सन्तुष्टि हे वये धकाः तःधंगु चिज वये का। जिमि व मापदण्ड दइ। थुलि खनेमाः, अपरेसन याये धुंकाः चाहिँ 60 मिटर भिजन चाहिँ खनेमाः, अपरेसन याये बापत चाहिँ व खनेमाः चाहिँ सामान्य दृष्टि 60 मिटर खः, 60 मिटर अपरेसन, 60 मिटर खन धाःसा चाहिँ झीगु ज्या सिल। आः वं खुसी जूसां वइ, खुसी मजूसां वइ खः, गुम्हं खुसी जुयाः धन्यवाद बियानि, सहयोग यानाथकि, गुम्हस्यां ठीक जू धकाः सुरु सुरु वनी, व चाहिँ थः जिपिं इन्डिपेन्डेन्ट, इमि चाहिँ थः हे खुसी जुइ, व चाहिँ एक्सप्रेसन चाहिँ बांलाक व्यक्त जू। आः दाइ, लिपा लाक्क धयादीमाःगु छुं खँ दुसा धयादीत इनाप यानाच्वना। जि धायेमाःगु छु धाःसा चाहिँ, यदि सुं नं चाहिँ थःगु एक कप चाय् चाहिँ सदस्य जुइ खःसा थ्व मानव सेवा समिति चिरुंगु चाहिँ थ्व सहगां चाहिँ स्यूगु थ्व मिखा दान सरह खः, थ्व जीवित नेत्र दान सरह खः। मिखा मखंपिन्त चाहिँ छगू एक कप चाय् दान मिखा खंकेगु ज्या। थ्व जीवित नेत्र दान सरह छगू कार्यक्रम खः। यदि सुयानं चाहिँ इच्छा दु खःसा थ्व युवा नेता सम्पर्क तयाः, जिमिगु सम्पर्क तयाः चाहिँ एक कप चाय् मेम्बर जूगु खःसा जिमिसं यक्व यक्व थ्व सेवायात अप्वः जिमिसं न्ह्याकाके फय् धकाः जिमिसं इनाप यानाच्वना, इच्छा दुपिं मनूत दक्वसितं जिं इनाप यानाच्वना, एक कप चाय् मेम्बर लागि। अथे आः सुनानं चाहिँ आः छिकपिन्त मखु, आः जिमिथाय् वयाः चाहिँ आई क्याम्प याये माल धकाः धाये माःसा चाहिँ उकिया प्रोसेस चाहिँ छु ले? उकिया प्रोसेस आः शिविर यायेत चाहिँ छम्ह चाहिँ डाक्टरं चाहिँ, छम्ह चाहिँ म्यान पावर छम्हस्यां चाहिँ ध्यबा भति बीमाल, वासः खर्च बीमाल, छगू थुखाने गुलि तापाक खः, उकिया खर्च जुइ जुल, अले छगू नकेगु व्यवस्था यायेमाल, टिमयात नकेगु व्यवस्था यायेमाल, खर्च जुइ खः, यक्व खर्च जुइ। आः गुम्ह धाइ, ओके, व हिसाब अनुसार जूनि का। व हिसाब अब बजेट मगाःसा जिमिसं सःताः याका बी धाःसा चाहिँ, इमिसं चाहिँ 15-20 हजार, 25-30 हजार तक चाहिँ व मनू अनुसार गुलि मनू जात्रा याःगु खः, व अनुसार वासः अप्वः ध्यबा वनी, वासः आः दाइत लिपा लाक्क चाहिँ थौंया ज्याझ्वःस मू ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना, निसें ज्वजलपा। वासः नकेगु व्यवस्था। ज्याझ्वःस मू ई बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछाना। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन। हजुर, ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस युथ आई सर्भिसया अध्यक्ष लिसें एकप अभियानया अभियन्ता लिसें वरिष्ठ नेत्र अनुसन्धानविद् भाजु सिद्धार्थ रञ्जित जुलिसें खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वने माःगु ई वयेधुंकूगु जुल। ज्याझ्वःस ब्वति कयादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचायेके। सुभाय् लिसें ज्वजलपा। सुभाय्, सुभाय्।